उपलक्ष्य में हमने के आइल बनी सका हाँ जी अब बाकी भइवानी सा होने लेकिन का जानी उ कहां लुकाइल बनी हाँ अभी तक दिखाई ना देनी है। हाँ बताई हमार म्यूजिशियन भैया लोग हाँ आधा घंटा से इंतजार करत लोग। हाँ जी का जी हाँ खिस्सा में कहल नहीं के कि हथिया हथिया सोर कइले गदहो ना लिइले रे आ हत तोरा के भूषण भैया नमो हसौली आ हत तोरा के तिवारी भैया नमो हसौनी जी बताई लमहर नाम सुन के सब लोग आइल है का जी। हाँ अक्का जी निकामना भूसा का घर में घुसल बनी वहाँ का कि अभी तक दिखाई ना देखाई। हाँ जी का चली ठीक बा कम से कम जाए के बेरा भेंट करो। हाँ का कहतनी रोको हो पी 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 हाँ काहे त जेकर नाम त जन्म ओकरे के नु खोजो आ ना जन्म त रौड़ा के ही कहम कि हेने अब भैया काजी। हाँ त बैठ काजी यही भाव में कहे के बा कैसे कहे के बा कैसे हो ऊपर वार नाही भइल बा अरे हई बोखार भइल बा यही भाव में कहे के बा काना भा में अरे ऊपर वार नाही भइल बा अरे बोखार भइल बा आहे ही बुआ जी से पूछो इनका अरे प्यार भइल बा धर्मेंद्र मिस्त्री हाँ जी वहाँ के तरफ से हजारों पुरस्कार मिलल बा। जय हो आ काए मालिक साहेब हाँ इहे कबानी का भूषण भैया अरे दूरबीन लगावे के नानू पड़ी भूषण भैया नाम से खत नहीं दूरबीन मत लगावा टीन के चश्मा लगा ला। हाँ जी जियत रहा चली भाई अरे इहो तो 10 रुपया आओ बाकी रहो आवत रहो कि मन लागत रहो एक शिशिया बहिन तक लॉकडाउन का दिन लाग गइल बा हेने आवा हाथ दे आवा जा उतना के भाई खुला नहीं खे मिलल देले कोई रुपया बारे काजी यही भाव में कहे के बा कैसे कहे के बा हाँ जी यही भाव में कहे कैसे लोहर बाल पीठे राई बहो कैसे लोहर बाल पीठे राई बहो फूल पे लोहर बाल खोऊ राई बहो फूल पे लोहर बाल खोऊ राई बहो देखिए हमरा सरगट्टी से चल के किशोर भैया के तरफ से 21 रुपए का पुरस्कार मिलल बा। आ देखिए हमरा मनोज भैया के तरफ से बड़ी पुरस्कार मिलल बा। अब वो सरगट्टी से चल के चली हार्दिक शुभकामना रहे हम लोग से बार नमस्कार रहे का हो
काहे पगलू और से ना मिली। अरे तोहरे चलते ही गाना होता। उ सोचत रन कोपे से दीही की ना दी काहे भैया रे काहे छीनत रो काहे छीनत रो। अच्छा तो रही तब नु खुला दे ना रही तो कहां से दे। आवा है लाइन में लागो रहो। झूल पे लहरत बाल बिहे राई बहो झूल जैसे लहरत माथ खऊ राई बहो आखे हसत मुँह मोरू झाई बहो आखे पप्पू वीडियोग्राफी पिरारी से चल के पप्पू वीडियोग्राफी पिरारी से चल के हजारों के पोस्टकार्ड दिले बनी यूट्यूब के मालिक जय हो ना जी। चली भाई हमार तल्ला से लॉस दू गोला पर लखो तू न चढ़ा दी हो चढ़ावा हो से कोनो दिक्कत नहीं खे ऐसे की चढ़ई हो बाकी किस्मते जादू लिखियो देखो हो लिखल बा ऐसे कि हमरा दूर दूर जानी ऐसे कि रोको भजन मन तरह के सिखाओ तनी जय हो तो चली वहां के तरफ से हजारों पुरस्कार मिलल बा। हार्दिक शुभकामना रहे हमने उनसे बार नमस्कार रहे। तो कैसे कहतनी आंखे हसत मुरू आई बाहो भाई देखिए पप्पू वीडियोग्राफी YouTube पर चढ़ावे का जी। हां जी यानी रो यूट्यूबर बने का। हां चलिए ठीक है यूट्यूब मालिक भैया का यूट्यूबर का मालिक हां पप्पू वीडियोग्राफी हाँ। भैया पिराड़ी से चल के आयल बने। हां जी हाँ देखी वीडियो बनावत का जी। हां जी आई जिला के बार में छोड़ो हो के बा हाँ बाकी हमार मत छोड़ो भैया तो तार का काट देबो ना जी। इसमें जाना है कोई तकलीफ नहीं है। ऐसे कि इधर मुलैवा नहीं करेंगे तो इधर आना नहीं। हाँ का जी इधर आना नहीं उधर जाना नहीं। हाँ यही बात कहे बा आंखे हसत मुँह मोरू आई बहो आंखे हसत मोर झाई एकरा लोभ के बीमारी एकरा आई बहो देखा लोभ के बीमारी एकरा होई एकरा लोभ के बीमारी एकरा आई बहो देखा लोभ के बीमारी एकरा दिले जार संग रात गुले जार भइल बा दिले जार संग रात गुले जार भइल दिले जार संग रात गुले जार भइल बा देखी हमरा पप्पू भैया की तरफ से हजारों हजार रुपए के पुरस्कार बा जय हो। आशीर्वाद के रूप में स्वीकार बा धरती के जय जयकार बा। सुरेन भैया सुरेन राहुल सरगट्टी से चल के है जय ए भाई यहाँ लोग के सभे केहू सभे केहू दोस्ते ह यहाँ लोग के तरफ से हमनी के हजारों के पुरस्कार मिलल बा। है जी। हार्दिक शुभकामना रहे है। हमनी उनसे बार नमस्कार रहे। जय हो जय हो। दिले दार संग रात गुले जार भइल बा दिले दार संग रात गुले जार भइल बा आहे ही पागला से पूछो इनका